ठीक है ना उन मुताबिक पढ़ना शाह जो शेर है शायरी शाह ये जो किताब सब सबक है हो चंद मूलचंद गुरबख्श शायरी के किताब में तो वियो है ठीक है शाह के हिसाब से शायरी छाई शायर केड़ा नवा लाड़ा दा या शायरी जा केड़ा पर्सपेक्टिव पंज पर्सपेक्टिव आइन जेके आम शायर या खास शायर हुन बुझन फर्ज एग्जांपल केड़ो जो पर्सपेक्टिव लो फसाहत जो देखो जाओ बलागत जो जिद्दत त्रियो जोश चौथो जज्बो या बलागत ताजे सामने बारे में वेल सियासी ते शायर आए पंज एलिमेंट लाजमी है पंज पर्सपेक्टिव शायरी में फसाहत होजे बलागत होजे जिद्दत होजे जोश होजे आई जज्बो होजे वो शायरी कंप्लीट शायरी चवराई जेकर ये पंजन मां का भी फुटे दी वो कंप्लीट शायरी ना है असा वेल चासी ते शायरी लाए ये पंज एलिमेंट असा के बीइंग अ पोएट बीइंग अ राइटर अचण खपन फसाहत बलागत सलासत जिद्दत आई जज्बो छो त जिद्दत भी लाजमी है वक्त पटांदर जेके हालत आहिनि शायरी बयान कंदो आहे शायरी ॿुधाईंदो आहे दुख सुख सूरत इलाइक़े जा जेके नवा नवा लाड़ा नई नई शयूं आहिनि जिद्दत जे हिसाब सां वो शायरी आणींदो आहे जेकरे अॼुकल्ह जेकी शायरी हले पई उनखे ॾिसो ऐं पोयनि खे कंपेयर कयो त इहे पंज एलिमेंट्स कहिड़े शायर में मिलनि थियूं शाह जो शेर ऐं शायरी सबक़ तव्हां सुठे नमूने सां सम्झो हूंदो